ഒരു पानी केरे गंग कागज केरी नावरे और पानी केरे गंग। कहे कबीर कैसे तरूं के पांच कुसंगी संग। मन मरे माया मरे और मर मर जावे शरीर। मन मरे माया मरे और मर मर जावे शरीर। अरे आशा तृष्णा ना मरे, अरे कह गए दास कबीर। एक भाई रे औलाद ना हुआ, बोले शेरा वाली माता की जय हो। जय हो। निराश थे गयो एक ॾींहुं को जंगल मां गुजर थियो को जंग में हनुमान जी रो मंदिर होया। अज कई बात करी थी कि भाई भगवान करे को मां जो करोड़ रुपये रो को भांड खोले तो ई करे छॾा हूं करे छॾा। मैं भाई उहे भाई रे भी औलाद कोन थी तो हनुमान जी रो मंदिर ॾिठो अंदर घिड़े गयो। बजरंग बली री मूर्ति थी तमाम सुंदर। उन्हें नमस्कार करे कि हे राम रा प्यारा भगत, तू राम ना ॾाढो प्यारो है ऐं राम वटा तू अरदास करे शेर मिट्टी रो सवाली आं। ए दीकरा गोड़ में करो न, एक साउंड रो आवाज़ सफ़ा आहे कोन, अवां ताईं आवाज़ कोन थो आए नी। तो कि तू को अरदास कर ऐं भगवान की कृपा थे मना को डिकरो थे तो हूँ 500 रुपये री जो प्रसादी ताए नाम री करे जाइस। ए दिल में बास बासी आयो घरे, आपरी लुगाई ने कहो कि अड़े नमूने हनुमान ते हूँ विष्णा करे आयो आं 500 रुपये री प्रसादी री। ऐं मन में ध्याय आयो आं कि बजरंग बली कृपा करे श्री राम री कृपा थे अपने घरे पुत्र संतान थे तो 500 रुपये री प्रसादी करसा। पत्नी के भाई भगवान ने घर में दे रहे अंधेर को नहीं, हमें दिल में ध्याय आया हो तो बिल्कुल वो रिबास पूरी करे ऐसा। करणी किलतार री के साल डेढ़ का बचे ये रे घरे निकरो जायो। छठी थी लुगाई ना तो बात याद थी। उहे स्वामी ये 500 रुपया लियो ऐं जाओ ऐं जेको अवीं बास पासे आया था वो पूरी करे आओ। तो केड़ी बास? तो के अवां एक दफ़ा याद है मना कयो तो कि हनुमान जी रे मंदिर में गयो तो इच्छना करे आयो तो मना विसरे गई थी। बहरहाल है की है विसरे गई तो विसरे गई, अपनो कम थे गयो है को हनुमान ना को याद हुई गयो 500 रुपया माठ करे बेसे रखे छॾ। तो अवां ना विसरींदा पर भगवान ना कॾहिं कोन विसरी ऐं माठ करे अवीं ले जाओ। ओ कम न थे कि पंचरी जगह ते 50 खर्ची माठ करे अवीं ले जाओ। एक हरू भरू को हनुमान नी सुई ये 500 रुपये ते अटकी कोने, जेकनी कृपा थे गई अपनो कम सरे गयो। हमें ई समझ कागज फाटो अने आपी 500 रुपया खर्च कोन करा। यारी पति पत्नी री नोक जोक रोज चालू, पत्नी के 500 रुपया ले जाओ ने एक माए हिया बात उतरे गोदी नी 500 रुपया हूं कोनी खर्च करा। निंडियो आए पगां ते बीठो, स्कूल में जाए दाखिल थियो, कॾहिं तबीयत उहरी ऊणी पूणी हुए लुगाई के सुणो त तोखे हुए तोखे हनुमान जी रो कोप लॻो पियो माठ करे 500 रुपया अॼु ले जाओ। ए दिल में के हनुमान जी हरू भरू 500 रुपया रे करे माए घर में झगड़ो करावेगी था। बोल बजरंग बली हनुमान की जय। एक नी को सफा डोसी भी आए लठरी नोक ते झलियो यानी के सुणो था रोटी बजा करी न पेरी ने ये खणो 500 रुपया जाओ प्रसादी करे आओ। बेचारो मजबूर थे चप भीड़ते ले 500 रुपया निकरियो के हनुमान जी हरू भरू घर में झगड़ो था कराओ तो ए तो आऊं पर 500 रुपया खर्च करण हीअं मां हेठा। ये को घर ए बात है कोनी घरे आए लुगाई नबरो कई 500 रुपया खर्च करे रो आयो, बाकी माजी मर्जी जितो ही करा, भगवान तो भावना रा भूख्या है। एक हनुमान जी आप ही खर्च करसा 250 रुपये री प्रसादी ले अवां ते चाटसा, अवी तो भाव रा भूख्या हो 250 ना है मां जा 500 समझे कबूल करया। मंदिर तो अञा पंथ तो इहे रे मन में कई संकल्प कई विकल्प आई, अञा थोड़ो अॻिते के मुआ 250 रुपये में रुपया था आई, 250 रुपया की तू अञा ताईं बात सोच सोचे सोचे के बाबा आप ही रुपया करसा 125। अञा परियां मंदिर री शिखर देखण में भी आई, इन इहे वड़े मन फेरो खाधो, इहे के मां 125 आई था, ये तो बीजा तो सब 25.25 रुपये री प्रसाद ले पिया जाईंदा, तू ओगन कम परो करी, जेकरी उंवारी बि हनुमान 25.25 री कबूल करसे तो ताजी बि री कबूल करसे, 475 बचसी, तू माट करे रख बीजा पैसा खीसे में। जॾहिं मंदिर ना वेझो आयो उथ वड़े हींअर मन फेरो खाधो। के मैं माण्हू 5 रुपये रो नारियल ले पिया जाईंदा, तूं हरूभरू पे 20 रुपया बीजा की तो बिठाई, तूं 5 रुपये रो नारियल परो ली बीजा जहिड़ो हरूभरू को हनुमान ताज 25 रुपये ते थी ते घणो राज़ी थी सेन, बीजा ते थोड़ो। इहे 5 रुपये रे नारियल ते वात आहे बीठी, आयो त गाॾे वारनि खे भाई नारियल किथे रो, तोखे 5 रुपये रो, बीजे ने पुछियो तोखे 5 रुपये रो, के इहा सस्तो तोखे मंदिर पुठियां जेको गाॾा बीठा आहियूं उहा ते सस्तो आहे, उथ जाए जो है तो 100 रुपये रो नारियल मिले पियो, इहे को जेकरी 125 रो मिले तो तू 4 है बचा हे आए 125 रुपये वारे ने पुछियो कि भाई नारियल तोखे 125 रुपये रो तोखे इहे खां सस्तो, त न के हे इहे खां सस्तो, इहे न 10 कहिड़ो ॾियां। मंदिर पुठियां नारियल ला वण था न वॾा, केॾे के चढ़ी पिया आहिनि, मथां उतारे आई पिया, उहा न रुपयो हे के ख़र्च कोन्हे, जेकॾहिं होए हिम्मत तो चढ़े जा, तोखे हरूभरू 500 रुपया आहिनि, तूं खुलाए केरे लाइ थो कराईं, माट करे प्यारे गुंज में बीड़ो खोले मां कि जांटो जवान बीठो चढ़े जा वण ते, हमरा चढ़े गयो वण ते, नारियल लो वण लसो ऐं डिघो, हमरा जाए नारियल में गतियां ते हथ टाड़ी खाधी बड़को, उहा त करे तड़को न पग निकिरिया थुड़ मां, हे हमरा टंगियो पियो विच में, हाय हनुमान जी बचाओ, है त आपरे लछणे अटकियो वण ते, हमें हनुमान का बचाए, के तो घोड़ा मन त आजे घर ते पई ती आए मना बुलायो, हूं जेकॾहिं 25 रुपये रो नारियल ॾियां त अॼु वण में कोन फासां, के हठीलो मन मूंखे भुलायो छॾे, हठीलो मन मूंखे भुलायो छॾे, ध्यान मुंहिंजो ही भंग करे थो, रोज़ नवा ही रंग करे थो, भुलिजी न सत्संग करे थो, जोधो थी मूंसां जंग करे थो, ॾाढो तंग करे थो, हठीलो मन मूंखे भुलायो छॾे, हाय हठीलो मन मूंखे भुलायो छॾे। घणो समझायो रे नथो ही मञे, हो करियां घणो काबू पर भॼो थो वञे, घणो समझायो पर नथो ही मञे, हो करियां घणो काबू पर भॼो थो वञे, हाथी वांगे मस्त फिरे थो, रोज़ नवा ही रंग करे, भुलिजी न सत्संग करे थो, जोधो थी मूंसां जंग करे थो, ॾाढो तंग करे थो, हठीलो मन मूंखे भुलायो छॾे, हाय हठीलो मन मूंखे भुलायो छॾे। ॾाढो आहे ॾिंगो रुगो ॾिंगायूं करे, हो भलो केन सुझे रुगो बुरायूं करे, किशन जो ही संग घुरे थो, रोज़ नवा ही रंग करे थो, भुलिजी न सत्संग करे थो, जोधो थी मूंसां जंग करे थो, ॾाढो तंग करे थो, हठीलो मन मूंखे भुलायो छॾे, हाय हठीलो मन मूंखे भुलायो छॾे। बोल शेरा वाली माता की। हमरा वण में टंगियो पियो है, हे के भाई या मना कूण आजो कराए, तेसी हमरा एक उठ ते बेगयो, ये हकल करी के भाई औरो आ। तोखे तोखे मना इहा उतारे वेठो। तोखे मना टाइम कोन्हे, तोखे जेकॾहिं 500 रुपया ॾियां तो अहसास मुठ में आयो, हे 500 रुपया उहो ॾिए पियो। हनुमान ते 5 रुपया करण जी प्रसाद लाइ तयारु कोन थियो। 500 री लालच में उठ वारे आयो, उठ उरो भीचाड़े जेके पुरोन के भई इन उतारण जी अटकल सोची के पगाम झले इन ई हेठो तो लाऊं की हेठ खॾ थी, खॾ में नाग बैठो थो। इहे पग झले जी लाहण जी कोशिश करी, उठ खाधी टाह, हनुमान रो कोप अॻे लॻो पियो तो उठ गयो भॼे, हे ॿई लटकिया पिया उहे टाड़ी में। है के भई नको थोड़ते दा पग रसी के मुआ ताजी लालच में आए हूं फाथो कम सां पर गयो बे उठे गयो ने सिर जाई से जेकॾहिं थी मथा हथ कढिया तो ॿई मरसां। अमराए गॾे ते बि उही हकल करी गौरो आहे तोखे की मथलो कहे पियो उहे ना 500 वारो कि असां ॿिया न उतार 500 रुपया त न ॾईस। 500 री लालच में ओए आयो आण खां पहिरीं यानी जोए कहण लॻो कि भई लटकिया कीअं हो मथले कयां त हूं त लछणे लटकियो बाक़ी ए पैसा रे लालच में लटकियो आहे। तो कहे तूं उतार मुड़सी करे असां ना तूं गॾे उरो लिया तूं असां ना उतार तूं 500 रुपया वीचारे उहो बि गॾे लाइ बीचाड़ियो। इहे उठ वारे रा पग जले गॾे वारे चवण की अटकल करे यानी उतारां थो हेठां गॾे बि ॾिने पपुन भॻो उहो थो जाए ॿई टने लटकिया हुए मई। तॾहिं हेठि लॻो की हे को लोभियो मोरे वटि होए खीसे में सिको ई कोन्हे अने 500 री लालच तूं मना ॾे इहे 500 रुपया किथां आया जेकॾहिं हुया त वण में अटके ई कोन। इहे खे हल ॾे हल 500 रुपया पूरो नोट घर मां लायो आहियां तोखे कोन्हे आई त न इहे न ग़ैरत आई की हे ख़त पूरो टाली मां कढे ते कढियो वज़न नथो अॻे ॿ लटकिया पिया अथनि ॾे टाड़ी करियो टड़को टने ॼणा खिरिया खॾ में कंहिंरो कंध मां जोरे सास गयो कंहिं कान नाग खाधो उहा को साधू मटियो जॾहिं उहे कयो लोभ घणो मत कीजिए लोभ घणो है मलिन एक नोट के कारणे लटक मोए नरतीन। बोले शेरा वाली माता की जाओ। ऐ माता मुंह ते मेहर कजां ऐ माता मुंह ते मेहर कजां गुनहगार तुंहिंजो ही बचड़ो। हे माता मुंह ते मेहर कजां गुनहगार तुंहिंजो ही बचड़ो। लगे को सो तिन खे किन वाव लगे को सो तिन खे जंहिं बाज भरियो तुंहिंजो हथड़ो। हे माता ते मेहर कजां गुनहगार तुंहिंजो ही बचड़ो। हे माता मूं ते मेहर कजां गुनहगार तुंहिंजो ही बचड़ो। वाव लगे को सो तिन खे वाव लगे को सो तिन खे जंहिं बाज هنج ڀريو تنهنجو هٿڙو آ. اي ماتا مون تي مهر ڪجان، گنهگار تنهنجو هي ٻچڙو آ. اي ماتا مون تي مهر ڪجان، گنهگار تنهنجو هي ٻچڙو آ. گهڻا هڪ ڀليل کي مان راهو لڳا، عيبن هاڻو عيب گهڻا، هڪ ڀليل کي مان راهو لڳا. ناهي حال لکيو منهن جو توکان، ناهي حال لکيو منهنجو توکان، جهڪيو ديوي تو در ڪنڌڙو آ. اي ماتا مون تي مهر ڪجان، گنهگار تنهنجو هي ٻچڙو آ. اي ماتا مون تي مهر ڪجان، گنهگار تنهنجو هي ٻچڙو آ. پٽڙو ڪپوت ٿئي ڪل ۾ پر ماتا ڪمواتا ڪون ٻڌم. هو پٽڙو ڪپوت ٿئي ڪل ۾ پر ماتا ڪماتا ڪون ٻڌم. هي سنڪٽ هرڻي ساٿ ڏجان، هي سنڪٽ هرڻي ساٿ ڏجان، ڪيو سڪ منجهان مون سڏڙو. اي ماتا مون تي مهر ڪجان، گنهگار تنهنجو هي ٻچڙو. اي ماتا مون تي مهر ڪجان، گنهگار تنهنجو هي ٻچڙو. ڏني واڳ ڀواني تو هٿ آ، وڻي وار جيئن ماتا تو وس آ. ڏني واڳ ڀواني تو هٿ آ، وار جيئن وڻي تنهنجي وس آ. ارداس سدا پيو داس ڪري، ارداس سدا پيو داس ڪري، ڳايو پريم سان تنهنجو ڀڄنڙو. اي ماتا مون تي مهر ڪجان، گنهگار تنهنجو هي ٻچڙو. اي ماتا مون تي مهر ڪجان، گنهگار تنهنجو هي ٻچڙو. ڪن واءُ لڳي ڪو سو تن کي، ڪن واءُ لڳي ڪو سو تن کي، جنهن تي ٻاجهه ڀريو تنهنجو هٿڙو. اي ماتا مون تي مهر ڪجان، گنهگار تنهنجو هي ٻچڙو. اي ماتا مون تي مهر ڪجان، گنهگار تنهنجو هي ٻچڙو. بول شيران والي ماتا.